सांडो केर मयारो भिटाई सांडो केर मयार सांडो केर मयारो डीजल सांडो केर मयार सिंधड़ी ते सिर केर नडी दो सांडो केर मयार। जॾहिं सारंग सांग करे थरपारकर जे पासे ते पलर जी पालोट करे थो त सालनि खां सुकल धरती साई थी पवे थी। हर माण्हू जे मुख ते मुल्क महकी पवे थी। परिंद चरिंद तोड़े चुप आयो उन ख़ुशीअ में गदगद थियो अन्न चरण में मस्त थियो पवे थो। ऐं हिन सुकी ठोठ धरतीअ जे साए थियण ते लोक फनकार बि सुर सारंग मंझां वाई ॿुधाइण लाइ बेकरार थियो पवे। किरंदा कंदा दारे सिंधड़ी ते सिर केर नडी दो सांडो केर मयार। मिहोगी हिन मौसम में नगर पार कजे नगरीअ जा बि नखरा वधी वञनि था। कारूंझर जबल जे सूंह बि सवाई थियो पवे ऐं वरी मोर जी टोर बि पंहिंजो वटि पाण बणिजी पवे। ओ रुत वेरा वीए प्यारा बोलता है मोरा मेरे सांवरिए बिना। वसकार जे मुंद में न रुगो धरती साओ वेस परे थी पर धरती वासी बि घुमण फिरण लाइ सॼे मुल्क मां ईंदड़ माण्हुनि जे वसीले रोज़गार मिलण ते सरहा ॾिसनि पिया। हिते लाइ अवाम वॾी ईंदी आहे। हिते काड़ो आहे सहूलियत कोई कोन्हे। धंधो सर थिए थो त 3000 4000 ऐं अवाम जाम ईंदी आहे। मुल्क जी कुंड कुछ मां कारूंझर जबल ऐं नगर पार्कर जी सूंह पसण लाइ आयल सयाहनि जो चवणु आहे त मिहोगी जी हिन मौसम में हितां जी ख़ूबसूरती खेनि पंहिंजो पाण छिके अचे थी। अहिड़े नज़ारनि हूंदे खेनि कागान ऐं नारान वञण जी कहिड़ी ज़रूरत आहे। चिड़ो का रहने वाला हूँ और यहाँ जैसे कि घूमने के सिलसिले में यहाँ आया हूँ और जैसे कि आप खुद देख रहे हैं कितना प्यारा समा और कितना प्यारा जैसे कि मौसम हुआ पड़ा है। कश्मीर खां आया हूँ माशाल्लाह ॾाढो मज़ो आयो घुमण फिरण में। ॾाढी मौसम बि ज़बरदस्त आहे। घुमी फिरी हाणे वरी मोटिया वञूं पिया। हाणे माशाल्लाह ज़बरदस्त मौसम आहे। माशाल्लाह कारूंझर तमामु प्यारो कारूंझर जबल ऐं ॾाढो हिनखे इंजॉय बि कयूं पिया ऐं तमामु ज़बरदस्त आहे कारूंझर। नारायण कागान वञण खां बहितरु हो त असीं कारूंझर जबल ते अचूं छो जो हिकिड़ो तमामु ख़ूबसूरत इलाइक़ो आहे। सिंध जे हवाले सां तमामु हिकिड़ो तारीख़ी माॻ आहे। कारूंझर जबल हिकिड़ी वॾी क़ीमती पॉइंट आहे। हिते को बि दोस्त जेको अचे थो त परेशानी थियो थो वञे। का बि हिते सहूलियत वग़ैरह मौजूदु न आहे। बारिश का मौसम भी हो रहा, टिप टिप बारिश भी हुई थी, बहुत मज़ा आया। झूले वगैरह खाए हाइट जा गए थे। सेर जे सांगे परे परे खां आयल सयाहनि जो चवणु हो त नगर पार्कर ऐं कारूंझर जबल जी सूंह त ॾिसण वटि आहे पर हिननि माॻनि ते ईंदड़ मुसाफ़िरनि लाइ इंतिज़ामिया पारां के बि उपाउ न वरिता विया आहिनि जंहिं करे खेनि तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। माशाल्लाह कारूंझर बि ज़बरदस्त आहे। बहरहाल कारूंझर तक पुॼण में विच में जेको हिसाब किताब आहे रोडनि जो इहो तमामु ई मुसाफ़िरनि खे जेतिरो तंग करे थो एतिरो को बि तंग कोन थो करे। रोडनि जी हालत तमामु ख़राबु आहे। त असांजी अपील आहे सिंध हुकूमत खे त इन बारे में अगरि कुझु सोचनि अगरि थर खे कुझु अहमियत ॾियणु चाहिनि था त रोडनि जे बारे में कुझु सोचनि। मेन रोड खां नगर जे तरफ़ जेको रोड अचे पियो सो काफ़ी जॻहियुनि ते एतिरो त डैमेज आहे जो ख़ुदा न ख़ासा राति जे वक़्तु वॾा एक्सीडेंट थी सघनि था। त वस वारनि खे अपील आहे त महिरबानी करे इन शइ ॾे थोरो ध्यानु ॾियनि ऐं हिनखे बहितर बनाइण जी कोशिशि कनि छो त हीउ हिकिड़ो तारीख़ी महाग ऐं कुदरत जे तरफ़ां हिकिड़ो असांखे मिलियल तोहफ़ो आहे कारूंझर जबल। अवाम अचे थी पंहिंजे हिसाब सां ॾिसी वञनि था हिते ठीकु आहे पर हेॾी हिकिड़ी गवर्नमेंट जी तरफ़ां कोई बि शायदि ॾिसण में कोन आई असांखे। बाक़ी जेकी अवाम जा पंहिंजे हिसाब सां कुझु जॻह अगरि कई आहे हिते गवर्नमेंट वरी तवजो कोन ॾिनी। जीअं तकरीबन साम्हूं तव्हां ॾिसो पिया हीअ टुटा पिया आहिनि हिनखे वरी ठाहिण जी कंहिं हिमत ई कोन कई वरी ॾिठो ई कोन हिन पासे अची। बहुत अच्छा लगा। मैं कराची से आया हूँ और पहली दफ़ा आया हूँ यहाँ पे और यहाँ की खूबसूरती बहुत अच्छी है। मौसम भी अच्छा है यहाँ पे। बस कुछ वाशरूम या कुछ ऐसी सहूलियात नहीं है यहाँ पे जो होनी चाहिए। गवर्नमेंट को चाहिए कि यहाँ पे आवाम के लिए कुछ वॉशरूम का जैसे लेडीज़ भी होती हैं तो ऐसा कोई ख़ास इंतज़ाम नहीं है। हुकूमत जे तरफ़ां अहिड़ी का बि सहूलियत न आहे। वाशरूम वग़ैरह न आहिनि। उन सां गॾो गॾु जेके रस्ता आहिनि हू बि बिल्कुलु नाक़िस आहिनि। हुकूमत वक़्त खे
हिन पासे तवजा ॾियणु खपे। जेके बि हीअ सुठा घुमण जा तफ़री जा माॻ आहिनि उन पासे ज़रूरु थोरो तवजा ॾियणु खपे। ॿियनि शहरनि खां ईंदड़ माण्हू जिते कारूंझर नगर पार्कर जी सूंहुं पसंदि था, उते कास्पो मंदर तोड़े ॿियनि तारीख़ी माॻनि ते हाज़िरी भरण बि कोन था विसारीनि। अहिड़ा क़िस्मे क़िस्मे जूं हथ सां ठाहियल सुखड़ियूं पंहिंजे प्यारनि लाइ वठी वञनि था। बोलिया माई मीरो प्रभु गिर धरे ना गुन, ओ बोलिया माई मीरो प्रभु विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।